बनी मुखिया जी प्रणाम करनी है। सबसे भारी लड़ाई मुखिया बाय बड़ा। हाँ जी कैसे पूछी कैसे विधायक की लड़ाई लड़ाई हो कोनो ना ही वो वोट मांगे जइबो तो विधायक बन जाला मुखिया जी लहर पर के कर लहर बता लालू यादव के दे दो के कर भात तेजस्वी के दे दो के कर नीतीश के दे दो ना ही वोट मांगला पर विधायक बन जइबो ऊपर वाला लहर से सांसदियो लहरे हो बाकी मुखिया ही हम जानत 5 वर्ष रहुआ खूब विकास कर ली पंचायत में वोट मांगे कबा वोट मांगे जब का प्रणाम ठीक बनू तो हम मुखिया जी ठीक बा रहुए वोट दिया अब बूढ़ऊ द्वार पर गइले तले तो लड़का पूछता हूँ कर कि बाबूजी केकरा वोट देबे कबा तो मुखिया जी के चुप रहो ना दे हम वोट काहे हो तो परसों मोटरसाइकिल मांगे गई तो मुखिया जी के भाई कहतर के पेट्रोल खत्म बा अब तारा खातिर भाड़ा के धैले रहस कि गांव भर घुमावत फिरो बाबूजी के वोट बन गइल बेटा के वोट बन गइल तले बूढ़ऊ गइले बूढ़ियो के लगे घर है ए जी केकरा वोट दे तो पुरनका मुखिया जी के चुप रही पुरनका मुखिया जी के वोट ना दे काहे हो बूढ़ियो आ तो एक दिन हित आई रहलो तो चाय पति मांगे गई तो मुखिया इन कहतरी कि हमरो घर है ओरा गइल बाबे बताओ ना देहा देही मुखिया जी वोट बनावे के पड़ेला अब बनाइयो लेहनी वोट तले को दूसर नया प्रत्याशी अरब से लौटल बड़े वो खड़ा भइले तो जाके यूपी से 2 बोरा फ्रूटी ले 2 क्विंटल मुर्गा कटवा देले पियकल माल मार के आ 900 में कहल जिंदाबाद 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 ओहू ले गजन होला जब डेट बढ़े वाला रहेला मुखिया के डेट रुपा गइल बा फिर ना होला कि 10 दिन बढ़े वाला बा तो जे संगवा रहेला ओटवा मांगे में आतना कुडवट बोलेला लोलो मुखिया जी दारू के दुकान जहां होई नु तो कहलो कि मुखिया जी दौड़किया कोइला से देहिए टाटा वहां के बुझ जाम के बेग हिचले मनी हसना 2000 वाला मीट के दुकान सामने पड़ी त ई ना कहले कि मुखिया जी मीट खाई जाओ मुखिया जी आज बीएफए ना होका जोड़ी हो गइल जन्नी उल चाहेला कि 10-15 दिन मुखिया के इलेक्शन के डेट बढ़ जाओ आगा में है कि चाभल जाओ माल पूरा अब मुखिया जी के छाती पर हाथ बा कि फिर 15 दिन बढ़ल तब 10 लाख बुक दी है सही में